आवा तानी खेड़वा से जाए के बा हितोई बिठू ना हम साली बनेले बारी मछरी भात उ खाए के जाए के बा। चली केहू से पूछी पता मालूम नहीं के बिठू ना किंग और रास्ता जाता केने बा रास्ता जाके चलो केहू से पूछा तानी। अरे बाप रे बाप, एक जना तो लोकल बारन बैठल बारन पुलिया पर। बाप रे बाप, ए भैया हमरा बिठुना जाए के बा के परे जाई। हई एक जना से पूछनी हो तो हमरा के सिपार भेज दिलन, दूसर का जना से पूछनी हो टोला पर भेज दिलन, तीसर का जना से पूछनी हो सिंघौली भेज दिलन। ए भैया थक गइल बानी, हार गइल बानी, बतलाई ना से बिठुना जाए के रास्ता केने से बा। हमार साली नु मछरी बनेले बानी, बड़ा दूर बा जाए के बा, बतलाई ना रास्ता भूत लाग गइल बानी केंगो जाई हो। ए पीछे तो देखो, पीछे तो देखो, सीधा जा। पगला गइल बानी का? वो नहीं से तो आइल बानी, फिर हम पीछे जाई हैं? मर दे, पीछे देखो, सीधा जा। ए भैया इतना गांव घूम के आइल बानी, हम फिर पीछे जाई? माथा तो खराब हो गइल बा है ना, पूछम जाई तो है।